Assalamualaikum, welcome my YouTube channel. Today new video. Sindh Assembly में न्यू वैकेंसीज अनाउंस थियूं आहिनि गवर्नमेंट ऑफ सिंध जे तरफ़ां जेके ऑल सिंध में कैंडिडेट आहिनि उहे अप्लाई करे सघनि था। एजुकेशन मैट्रिक खां वठी करे बैचलर मास्टर डिग्री वारा स्टूडेंट अप्लाई करे सघनि था। अप्लाई जो ऑनलाइन तरीक़ेकार आहे। कंप्लीट प्रोसीजर अॼोके वीडियो में सी ऑल प्रोजेक्ट सभिनि खां पहिरियां तव्हां हिते हिन वेबसाइट ते ईंदासीं। वेबसाइट लिंक मां तव्हांखां डिस्क्रिप्शन में ॾेई छॾींदुमि एंड देन सी ऑल प्रोजेक्ट क्लिक कंदासीं। ऑल प्रोजेक्ट में ॾिसी सघो था सिंध असेंबली में वैकेंसीज अनाउंस थियूं आहिनि। उन खां पोइ सिंध इमरजेंसी रेस्क्यू सर्विस में बि तव्हां अप्लाई करे सघो था। PTS जी हिन वेबसाइट ते जेके प्रोजेक्ट आहिनि उन्हनि में तव्हां अप्लाई करे सघो था एंड उन्हनि खे ॾिसी सघो था हिन वेबसाइट तां। वेबसाइट लिंक मां तव्हांखां डिस्क्रिप्शन में शेयर करे छॾींदुमि ऐं अहिड़े तरीक़े खां अप्लाई कंदो। सिंध असेंबली में जेके वैकेंसीज आयूं आहिनि अप्लाई जी आख़िरी तारीख़ 8 अगस्त 2023 आहे। व्यू डिटेल कंदासीं। एडवर्टाइज़मेंट तव्हां डाउनलोडिंग करे सघो था। एप्लीकेशन फॉर्म बि डाउनलोडिंग करे सघो था। जंहिं पोस्ट में तव्हांखे अप्लाई करिणो आहे उन पोस्ट ते अॻियां व्यू डिटेल करे उन जो एप्लीकेशन फॉर्म डाउनलोडिंग कंदो। हिन जो जेका एजुकेशन आहे हर पोस्ट जी एजुकेशन डिफरेंट आहे एंड चालान डिफरेंट आहे। BPS 5 खां वठी करे BPS 19 ताईं पोस्टूं आहिनि। टोटल 46 पोस्टूं आहिनि सिंध असेंबली में जंहिंमें तव्हां अप्लाई करे सघो था। BPS 5 खां वठी करे BPS 8 ताईं जेके पोस्टूं आहिनि उन्हनि जी जेका एजुकेशन आहे मैट्रिक आहे एंड उन खां मथे जेका एजुकेशन आहे कुछ पोस्टुनि जी एजुकेशन बैचलर डिग्री आहे, कुछ जी मास्टर प्रोग्राम आहे एंड इंटरमीडिएट ते बि कुझु पोस्टूं आहिनि। अहिड़े तरीक़े खां उन्हनि खे व्यू डिटेल करे तव्हां वधीक ॾिसी सघो था। हिन जो चालान बि डिफरेंट आहे। कंहिं पोस्ट जो चालान तव्हांखे 500 रुपया मिलंदो, कंहिंजो 750 रुपया एंड कंहिं पोस्ट जो चालान 1000 रुपया मिलंदो। जंहिं पोस्ट में तव्हां अप्लाई करणु चाहियो था उन पोस्ट जे अॻियां व्यू अप्लाई ऑनलाइन क्लिक कंदो। असिस्टेंट डायरेक्टर IT BPS 17 जे लाइ अप्लाई करण जो तरीक़ेकार मां तव्हांखे ॿुधाईंदुसि। हिन एप्लीकेशन फॉर्म खे तव्हां क्लिक करे तव्हां डाउनलोडिंग कंदो। डाउनलोडिंग करे प्रिंट आउट वठंदो। प्रिंट आउट वठी करे फॉर्म बिल्कुलु सिंपल आहे, ईज़ी आहे। हिन फिल कंदो। फिल करे पंहिंजा जेके तव्हांजा रिक्वायरमेंट डॉक्यूमेंट आहिनि उन्हनि खे अटेस्टेड कराईंदो। 2 पिक्चर बि लॻाए करे उन्हनि खे बि अटेस्टेड कराए बाय पोस्ट जे ज़रिए तव्हां हिन PTS जी वेबसाइट ते मोकिलींदो। हीअ एप्लीकेशन फॉर्म हिन जी जेका आख़िरी तारीख़ आहे 8 अगस्त 2023 आहे। उन खां पहिरां तव्हां हिन एप्लीकेशन फॉर्म खे फिल करे बाय पोस्ट जे ज़रिए हिन एड्रेस ते मोकिलींदो। एंड अगरि तव्हां कंहिं ॿी पोस्ट में अप्लाई करणु चाहियो था त उन जो एप्लीकेशन फॉर्म डाउनलोडिंग कंदो। हीउ जेको फॉर्म असिस्टेंट डायरेक्टर BPS 17 IT जे लाइ आहे। अगरि तव्हां कंहिं ॿी पोस्ट में अप्लाई करणु चाहियो था, घटि स्केल वारी में अप्लाई करणु चाहियो था, 14 स्केल 15 16 स्केल में अप्लाई करणु चाहियो था त उन एप्लीकेशन फॉर्म खे डाउनलोडिंग करे प्रॉपर फिल करे बाय पोस्ट जे ज़रिए तव्हां हिन एड्रेस ते मोकिलींदो। पाकिस्तान टेस्टिंग सर्विस जी हिन एड्रेस ते मोकिलींदो। एंड अहिड़े तरीक़े खां ई चालान फॉर्म तव्हां ॿिनि बैंकुनि में पे कराए सघो था। UBL बैंक एंड HPL बैंक में चालान पे कराईंदो। अहिड़े तरीक़े खां तव्हांजो कंप्लीटली अप्लाई थींदो। बाद में तव्हांजी जेका स्लिप आहे बाय पोस्ट जे ज़रिए तव्हां ॾे मोकिली वेंदी।